इस साइड थोड़ा। राम भी बेरा नी के करके छोड़ेगा। थोड़े से गोसे सूखे सैं अर मींह लेके खड़ा कर देगा। ये तो म्हारली सै सत्यानाशण, या किस गेली मुंह काला कराण लाग रही सै? अरे किस कमीण गेली बैठी सै या? मैं बताऊंगी। अरे रुक रे, रुक। माँ, इस घाम में तू आड़े के करे है? मैं तो अपने कर्मां ने रोऊं सूं। माँ, कदे तो सुथरी बोल लिया कर। मन्ने तो इसा बोलना आवे सै, न्यू बता यो कौन सै? आंटी, मैं तो इसके लिए जॉब करया करूं। अरे कमीण, तू म्हारी बहू गेली हंसण लाग रहा गली में, तेरे कती डर कोनी लगदा लठा का? आया जॉब आला। माँ, एक तो तमीज में बोल लो, के बोलण लाग रही हो? अर इसा के कर दिया इसने? आंटी, मन्ने तो इसा कुछ कहा कोनी जो आप इसी बात करण लाग रहे। अच्छा, तू सिखावै मन्ने बोलना? बोलबाला ना तो खींच दे, ना तो गाम में तै नी लिकड़न दूंगी। माँ, बहुत होली, ये थारी अच्छी बात ना सै, खामखा बेचारे की बेइज्जती करण लाग रही। चलो, कोई फायदा कोनी आंटी ने समझाण का, या पहले जमाने की है, अर मैं जाऊं हूँ। अरे ओ, मन्ने बेरा तू किस जमाने की बात करण लाग रहा सै। आड़े तै चला जा, ना पिंडियां पै लठ मारूंगी, देख ले। माँ, डट जाओ, अगला जाण लाग रहा है ने, क्यों गेल हो रही हो के? मैं गेल हो रही सूं? कम से शर्म कर ले किमे। शर्म भी मैं कर लूं, कम से कम या चीज तो देख लो, वो मेरा ऑफिस में काम करे है, तड़के जाके के बताओगा, मेरे परिवार का के व्यवहार है? देख ले, इबे भी उसे के बारे में सोचण लाग रही सै, म्हारी इज्जत की फिक्र कोनी के तन्ने? माँ, थारी इज्जत की मन्ने सब तै घणी फिक्र है, अर मैं इसा कोई काम ना करती जिससे थारी इज्जत खराब होवे या फिर है ना थारे नाम पे दाग लागे। थम तो खामखा है ना ओवर थिंकिंग कर रही हो। मन्ने कोनी बेरा थिंकिंग पिंकिंग के हो सै, पर मन्ने इतना बेरा सै, तू हमने किते कोनी छोड़े, तू एक बार घर ने आ जा। माँ, सब देखण लाग रहे हैं, के करो हो? फिर देखण दे, मन्ने डर लागे सै। तमाशा बनाण लाग रहे हो माँ अपने घर का तम। तमाशा तन्ने बना रख्या म्हारे घर का, समझ में आई बात? एक बार तू घर ने चल, तन्ने मैं दिखाऊंगी तमाशा किसे होया करे। हद होगी, देख लिया मन्ने तो तमाशा किसा है। ठीक तड़के इस गाल में लिकड़ूंगी, के सोच के लिकड़ूंगी, के लोग सोचेंगे? लोगां का मन्ने बेरा कोनी, पर तू नू ध्यान रख, इब ते घर ने जांदे ने तेरी देही बताऊंगी मैं। अरे मार ले माँ, तेरे जबान के घा ना भरया करें आदमी के, थप्पड़ के तो के बराबर पी जा। मेरी जबान के घाव हो सै, औरां के तू हंस हंस के बतलावे सै। माँ, तू खामखा है ना गलत सोच रही है, इसा कुछ भी ना था। और मैं कहण तो लाग रही हूँ, कितनी बार समझाऊं तमने? मेरे ते समझाण की किमे जरूरत कोन्या, और आज के बाद अपने घर ने रहिए, मन्ने इसी नौकरी की जरूरत कोनी। चल घर ने। माँ, चालण तो लाग रही हूँ आराम से। अच्छा। माँ, हाथ छोड़ मेरा। गेरे की के? तू चाहवे के सै? तू के चाहवे है? देख ले रे छोरे, हो गया ना वो काम जिसका डर था। क्या हो गया माँ? क्या हो गया माँ? इतनी छो में क्यां तै हो रही? क्या हो गया? मन्ने के बेरा, तेरी माँ पे पूछ ले। तन्ने के बेरा सै क्यां का? मेरी आंखां आगे चली जा तू, मन्ने बताते ना भी शर्म आवे सै। माँ, किमे बताओगी कोनी, इसा क्या कर दिया इसने? या तेरी बन्नो मुंह काला करांदी हांडे सै बेगाने माणसां गेल्या। माँ, जबान संभाल के बोलिए, भतेरी देर होगी तेरी सुणदे ने। तू पहला चुप हो जे। माँ, तू पहला पूरी बात बता मन्ने, इसा के देख्या तन्ने? तू मेरे ते बूझण लाग रहा, दो मार इस घोड़ी के, इससे बूझ, या गाल में दाब पाड़ती आवे थी, कौन था वो? के कहो माँ, कौन था वो? कौन आवा था? वो सोनू था, मेरे गेल ड्यूटी करे एक ऑफिस में, और बेचारा मन्ने छोड़ण आया था। माँ तो उसने देखते गाल बकण लागी। गाल ना देऊं तो उसकी जुआरी करके भेजूं मैं? माँ, या सरकारी नौकरी लाग रही है, स्टाफ में या एकली कोनी, और भी माणस सै। के होग्या, अगला छोड़ण आ गया तो? छोरा, मेरे ते शिक्षा देण की जरूरत ना सै, म्हारे घर ने घणा ए काम सै, मन्ने कोनी इसी नौकरी की जरूरत। माँ, तन्ने कोन्या जरूरत, मन्ने सै। मेरे बाबू ने नू ही पढ़ाई लिखाई थी के मैं? मन्ने बेरा सै तेरे क्या चीज की जरूरत सै अर क्या खातर ये खेल रच रही सै तू। माँ, इसी बात ना करे, मन्ने बेरा सै लुगाई इसी कोनी जिसी तू सोचण लाग रही सै, पूरा विश्वास सै मन्ने इस पे। अच्छा बेटा, आज तन्ने मेरे पे विश्वास कोन्या, तन्ने बेरा जब पाटेगा, जब या किसे और गेली भाज जाएगी तन्ने छोड़ के ने। तू समझा ले माँ ने, देख ले कितनी आच्छी भूंडी बोलण लाग रही है, ना तो अच्छी बात नहीं रहेगी। यो मन्ने के समझाओगा? मेरी बात सुन ले, आज के बाद तू बाहर नहीं जाओगी। माँ, सरकारी नौकरी नुए कोनी मिलती, जद या गाल में को टपा नहीं, सारे नमस्ते करे इसने। हो रही सै नमस्ते, मन्ने जरूरत कोनी इसकी नमस्ते की सी। माँ, तू समझण की कोशिश क्यों ना करती? अरे, आज के जमाने की बहू बेटी तो चांद तक भी जावे। हद, ये तो दूर की बात रहगी। चल तन्नै कोन्या बेरा कुण सा मिशन कड़ा हो है। काल परसों की बात है, टीवी आगे बैठी रह्या करती तू। यो पाकिस्तान युद्ध होया जब, अरे उस टाइम पे जिनने लीड करी थी, हैं, वे कैप्टन कौन थी वे? वे तो किसे की भाण बेटी थी, बहू थी, के वे लुगाई ना थी? या फिर वे मर्दां का काम ना करा करती? और सुन ले माँ, इसने तो नमस्ते करा ही करा है, गल्ला गाम आले मन्ने भी नमस्ते करा है, साहब साहब कह के बोले। अरे ओ हो रही है साफ सूफ, इन्हें समझा दे ना, तो मन्ने बता दी सै, मैं फांसी खा के मरूंगी अगर इसकी नौकरी नहीं छुट्टी तो। क्यों फांसी खावे तू, क्यों मैं नौकरी छोड़ूं? अरे तेरे ती मैं बताण तो लाग रही, इसा कुछ ना था, तेरे गलतफहमी हुई है। मैं तो एक बार समझा दी ना, उसने समझ ले बात ने, ना तो देख लियो भाई, अच्छी नहीं रहेगी। माँ! माँ तू देख लो ना, बालकां आली बात करे जमा। अरे मन्ने गलत होणा हो तो मैं स्यामी गाळां मांडू के? अरे गाळां में तो कोनी, फिर भी तू आज पाछे ना आया कर, अपना ऑटो में 20 रुपये ले लिया कर। मिली कोना ऑटो, ना तो मैं ऑटो में आ जाती। इब देख लिया, नहीं मिली तो ऑटो, घर में रोला होगा बेफालतू का। हाँ, दो अभी हर चीज की। दिमाग खराब कर दिया मैंने। माँ, मैं जाऊँ ऑफिस में। मन्ने तेरे काल एक बात समझाई, तेरे समझ में कोनी आई। मन्ने न्यू कही थी ना, नौकरी कोनी करनी। माँ, इब लग भूली कोनी है उस बात ने तू? माटी गेर नै टाइम हो रहा, जी में वार हो है। अच्छा, तू कुएं खोदे जा, मैं माटी गेरे जाऊं, कद तक चलेगा फिर न्यू? माँ, इसा तो मन्ने कदे किमे ना करया, जिसका कारण मेरे करोड़े तन्ने भरने पड़े। ये मैं तो सोच समझ के बोल्या करूं। भरने भरने नहीं, भुगतने ही पड़ रहे हैं मन्ने। के करूं, इस घर की बहू जो होगी तू। बस करो माँ, चलो ठीक है, थारी बात बड्डी करी मन्ने। थारे या दिक्कत है ना, अक मैं किसे गेल आऊं, आइंदा चाहे मन्ने वार हो जियो बस स्टैंड पे, मैं किसे गेल ना आऊं, बस। मन्ने एक बात समझ नहीं आ रही, तेरी इसी के फेरी सै जो तू नौकरी का नाम ले रही है? मैंने इतने साल मेहनत कर रखी है माँ, मेरे बाबू ने पानी की ढाल रुपया मेरी पढ़ाई पे बहाया था, क्या खातर? अक मैं बर्तन मांजू घर बैठ के? हाँ, तन्ने पानी की तरियां वो रुपया तो दिख गया, तन्ने यो घर कोनी दिखता। घर भी संभालना होवे सै। एक लुगाई जात ने घर के काम करने चाहिए, जब ये सासू ननदां ने अच्छी लाग्या करे माँ। कामयाबी जात पात ना पूछ्या करे, अक या लुगाई है कि या आदमी है, हैं? वो कामयाबी तो सर चढ़ के बोल्या करे, और वो नशा जब हो ना किसे के, तो घर ना बैठ सकता वो आदमी। अच्छा, तो ये बदनामी भी सिर चढ़ के बोल्या करे, जो तू हमें देण लाग रही सै। माँ, मन्ने इसा कुछ ना करा, कितनी बार कहूँ? यो और क्या करेगी तू? म्हारी छाती पर सांप लेके छोड़ दे तू आड़े। देख माँ, चाहे जिद कर चाहे ना कर, मैं नौकरी ना छोड़ूं। शालू, तू समझ जा, मैं तन्ने इब्बे भी समझाऊं हूँ, और घणी प्यार तै समझाण लाग रही सूं इब्बे तो मैं। थारे घर की बहू हूँ मैं, तमने तो नू राजी होना चाहिए अक बेटे का गेल कंधे तै कंधा मिला के खड़ी है, कमा के ल्यावे, घर का भी काम करे, और क्या चाहिए एक सासू ने? मेरे छोरे में घणे गुण सै, वो तन्ने भी पाल सके सै, मन्ने भी और इस घर ने भी चला सके सै। फिर मैं किसे की बेटी ना हूँ? तड़के तेरे बेटे ने मैं दाब में रखूं, क्यूकर रहने दोगे? आज मेरे बाप का जी दुखता होगा, मैं नौकरी छोड़ूंगी। तू मेरे बेटे का नाम किस लिए ले रही सै? हैं? शर्म कोनी आई तन्ने? थोड़ी जबान ने सोच समझ के चलाया कर, मैं के बोलण लाग रही हूँ। बहू है, बहू बन के रह, सिर पर ना चढ़े। कदे मेरी छाती पर नाचण लागी तू मेरे आके ने। के बात, ड्यूटी पे कोन गई आज? क्यों बताओगी, रो क्यां सै? जाऊं थी मैं तो। अरे माँ ने ना जाण दी। माँ ने कोन जाण दी? वो काल आला रोला इब ताईं खत्म ए कोन करया के तमने? रोला थोड़ी है वो, ये तो दाग लाण आली बात होगी ना मेरे पे, हैं? अरे नौकरी छुटवानी थी तो ढंग तै छुटवा देंदी, आइलम ला के छुटवाण तै तो जिंदगी भर, जिंदगी भर का दाग जावे कोनी। तू नी, एक तो रोना बंद कर। उसने बेरा तो कोनी नौकरी मिले कुकर आजकल है, पापड़ पेलां लोग, रुपये देवां, सिफारिश आवां, फिर भी कोनी मिलती। और मैंने घणी कही ने तो मेरे पे हाथ ठा दिया। अच्छा। इसा कौन सी गलती कर दी ना, बता दो, नहीं सी के मैं घर तै बाहर फेंकूं, गैर चालूं हूँ। गलती कोनी, ये कदे स्कूल में तो बड़ी कोनी यार, इतना नू तो बेरा कोनी के तो सौदा अर के नहीं। तू नौकरी पर नहीं जाओ, घर का काम चल जा के। मैं तो या तो सोच कर नौकरी करण लागी थी, मखा भगवान ने ना सुथरे दिन फेर दिए, सरकारी नौकरी मिल गई, अपना आदमी के गेल हर चीज में खड़ी रहूंगी, कमाण में, उसका सहारा बनन में, पर नू ना बेरा था अक एक लुगाई का बाहर काम करना भी उसका चरित्र पर दाग लगाना हो जाएगा। इब या बैठा माँ इन्ना बिन्ना पड़ोसियां में, ये उल्टी सिखावे, कुछ उल्टी तो कोन सिखांदा। तो अपनी माँ ने समझना चाहिए ना। मैं तेरा साथ दूं तो इसमें माँ का ही भला होगा, पड़ोसी तो करेंगे बुरी बात। अरे फिर उसने कुकर समझाऊं मैं, तू बता दे, नू समझा दे। तो एक काम कर ना फिर, मन्ने ला दे किमे गोली गाली, मार दे। तू इसी बात ना करया कर दे। तड़के तै हमने नू कहवें ना लोग, अक भेजी थी नौकरी पे अर गैर चाल्या करती, बिठा ली घरां, इस तै अच्छी तो मार ए दे। इब मैं मारूंगा तेरा, इसी बात करण लग रही। हाँ, पहले तेरी माँ ने मार दी, तम भी मार दो, कसर कड़े रह रही है? तो फिर मन्ने तेरे ते आज तक किमे कहा है, भाई तू गलत चालै है, कि जावै है, लेट सेट हो जे, मन्ने कदे कहा तेरे ते आज तक? तो माँ का के करूं मैं? बिना नौकरी करे उठा ली घरां, ना रह सकती मैं। तो फिर वो पुराणे ख्यालां की सै, उसके ख्यालां ने कुकर बदलो, विचार तो कोई किसे के नहीं बदल सकता। ब्याही तेरे आ रही हूँ मैं, तेरी माँ के ना। मेरी जिम्मेदारी तेरे सिर है, तेरी माँ के ना। इब नू बता, रिश्ता होया ना जद अपना, बोल्या बहू इतनी पढ़ी लिखी है, तड़कै नौकरी लाग जाएगी, अपना घर सुधर जाएगा। आज तू नौकरी लाग गई, आज वा तेरे गेल रोला करण लागी। इब मैं कुणसा कुआं पड़ूं? माँ थारी है, समझानी भी तमने पड़ेगी, देख सैणा, ठीक है। और जो अगर मन्ने नू चाहूं तो घुट घुट के मरूं, अपनी माँ का साथ दे ले वैसे। मैं किसी का साथ कोनी देंदा, रोटी राटी खा ली? मन्ने भूख कोनी। भूख नहीं तो नू कर, चल तन्ने ड्यूटी पे छोड़ के आऊं। फिर थारी माँ? माँ ने मैं आप समझा दूंगा। नू नौकरी छुट्या करे के? चल खड़ी हो, मैं छोड़ के आऊं तन्ने ड्यूटी पे। मेरी बात सुनो, देख, मैं नौकरी छोड़ दूंगी, पर घर में ना कलह नहीं होनी चाहिए। कोनी हो कलह, ठीक सै, माँ ने मैं आप समझा दूंगा। अरे इन्ने बिन्ने पड़ोस में नू देखिए तो वे बैठा खड़ा है, वे उल्टी शिक्षा लांदी पाओ। ठीक सै। ठीक सै, इब चाल। ठा ले डायरी डूरी। शालू, शालू ए, शालू। देख्या, जिस चीज का डर था वो होया ना, खप्पर भरणी, मृत तलाकण, नाटते नाटते भी चली गई। बहनी कुण से यार गेली भाज के गई होगी। अरे छोरे ने किमे थापती कोन्या, गेल्या मन्ने किमे थापती, बेशरम किते की। आ जा तू, कड़े लिकड़ के जा रहा था? क्या हो गया माँ? क्या हो गया के? कड़े गई वो बन्नो तेरी? ड्यूटी पे छोड़ के आ, तू क्यों कास करया करा? मैंने अपनी इज्जत है, कोनी नौकरी करवानी मन्ने, कोनी उसी ने प्रेम लगाना। माँ, वा पढ़ी लिखी सै अर नौकरी लागी, किसने ठहरा? आड़ै अपणे बगड़ में देख ले, किसकी बहू नौकरी लाग रही है? एक बात बताऊं, तेरे बगड़ में अगर कोई नौकरी लाग रहा है ना, देश में भी लाग रही नौकरी, लेकिन वे अपने सीधी आवैं सीधी जावैं। तेरी बन्नो की तरियां कोनी, आज उसकी बाइक पर लटक, आज उसकी पर लटक। तो फिर या आगी, उसने सारी बता दी, उस दिन ऑटो कोनी मिला और पानी भरया था। बात बनाण में तो माहिर सै, अकेले तू और जो उसकी बातां में आ जावे, तेरे जितना मूर्ख इंसान किते मिलेगा किते। माँ, तू इन्ना बिन्ना लोगां की ना सुण के घरां रोला करया कर, तेरे ती कई बार समझा लिया मन्ने। भाई रे, लोग रोटी खावैं सैं, सब जाणैं सैं कौण कित जा सै, कौण कित आवै सै। तो खावै एक हलवा बना बना के, और तो सारे रोटी खावैं हैं। अरे तो नाच के तले की बात ना मारे। माँ, इसी कोनी जिसी तू सोचै है, नू घर में रोला नहीं करया करते बेफालतू का। मन्ने सारा बेरा सै जिसी बात सै, समझ में आगी बात? और न्यू बता, जब उसने एक बार में नाट गई, नौकरी नहीं करनी, तो के फेर इस नौकरी करण लाग रही सै? भाई, तू सोच समझ के चाल थोड़ा सा। माँ, तेरे ती कै बार समझाऊं मैं, और कै बार ना। तन्ने तो नहीं, आप वाले लठ बीच में रखने। भाई, लठ तो रखा जाओगा बीच में, क्यां तै ना रखूं? मैं सासू हूँ उसकी। तो फिर मैं भी उसने ब्याह के ल्या रहा हूँ, मैं उसका जामोड़ा कोनी, तेरा जामोड़ा सूं। जदे तो कहूँ सूं, तू मेरी बात सुन। पर के सुणूं तेरी? उसने घरां बिठा दूं? देख, मेरी बात सुन ले छोरे, राई का पहाड़ तो बनावे ना, तेरे तो एक बार बता दी ना, उसकी नौकरी छुड़वा दे। तू बतेरा कमाण लाग रहा है, के जरूरत सै? तो फिर मैं उसने घरां बिठाऊं, पैर पड़ जागी के, नू बता तू। हाँ, पड़ जागी। अरे एक बात बता, जो लुगाई घर में काम करे ना, दुगनी बरकत होया करे, और लक्ष्मी का रूप होया करे लुगाई घर में काम करे ते, और वा हांडै धक्के खांदी, राक्षसनी किते की। माँ, तू मुंह तै बहरे बहर बोलण लग रही है। अर जब वा इसे राक्षसाणे काम करे नी, आपके घरां फोन मिला के ना, अर उनके घरां पावै वा, अर थाना में रिपोर्ट देवै वा न्यारी। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। अगर ना रिपोर्ट करवावै ना, तो तू करवा दिए। मैं कोन करवाऊं, तू करवाओगे जब तेरे ये लक्षण रह गए तो। ठीक सै बेटा, एक काम कर, बुला ले अपने मामा ने और करवा दे मन्ने पुलिस थाने में। मामा ने तो तन्ने सही हाथ दुआई, उसे धोरै फोन मिला, नू के बड़ में आवा तू किसे धोरै। जा ना तू। जा ना तू, ये बात क्या कर ले, मेरा अगला बात है। आई सै, इब ले। हेलो। हेलो। मामा नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक सै? कड़ै ठीक सै, मेरी माँ जीण तो कोनी दी हमनै। या के कह सै बे? काइन में के कहूंगी, नू कह बहू की नौकरी छुटवा दे, वो लागे कोई नौकरी। बहू की नौकरी छुटवा दे? हाँ। अरे, या तो पागल सै, समझा दिए मैं इनसे की। 3 दिन हो गए, तू आके समझाता हो, समझा दे। नी मैं के करूं बता इसका? तो किमे ना कहिए, वो उल्टा दिमाग की सै, उल्टी चालेगी घोड़े की ढाल। मैं समझाऊंगा ना के। पर तू मामा इब्बे आ जे, के करा, इसनै समझा दे। नी आंदे वा ड्यूटी पै जा री, आंदे फिर लड़ेगी। चल ठीक सै बेटा, आऊं मैं, शाम तै आऊंगा। ठीक है, तौल करके आइए। आहो। ले, कर दिया मेरे मामा तेरा फोन है, ये बोलिए तू शामी। कुत्ते माणस, किसनै कही थी फोन करण खातर उसकै धोरै? क्या था? क्यों? आड़ै कौन सुणेगा तेरे रोले नू रोज के रोज? क्या कौन सुणेगा? जाण कौन रहा क्या? अर वो कौन सा घाट का सै? वो खुद लुगाई का गुलाम सै। पर तेरे तै ये उम्मीद कोन थी मन्नै। तू माँ घणी वो करण लागी तू। रहण दे मेरा, मैं बताऊंगा तन्नै। मेरे पै ब्याह ठाण लागी तू। तू एक काम करिए, झोला झोली ठा कै ना, उस्से गेल चला जाइए। हाँ, बिक जा, हम दोनों बिक जा, तू पड़ी रही, तू मार ले पसार आड़ै। तो चाल जा रे, कौन नाटै सै? हाँ जी, आओ, मेरा मन फिर देखो तन्नै। आया रे मामा, दसकड़ी ना बनी मन्नै। तू आड़ै बैठ जे, आड़ै मार ले पसारा, कोई करन आड़ै। तू आगे चला जा ना, मैं तो सही आएगा, डूबी बता दी सै। देख रंगी तेरा नाश खेत। माँ, तू टिक जे, ना रोला करा घर में ना। देख, देख के माई पता है लुगाई में। ले, ले। ओ मेरा बाबू अंदर इतना मारो रे, डोके गेड़ के ना मुंह दी। सारी उम्र तेरे बाप नै दबा के राखी, अरे तू लाग गया गेल्या। हाँ, उसका मरया पाछै होगी उससे ठंडी। अच्छा, आत्मा को लेकर लाग रही तू। ओहो, मैं तो बेरे के होगी, वो मत ऊपर तो। पूरा कोनी मेरा मामा ना, देख के आऊंगा मैं। पड़ी रह तू आड़ै। कुदड़ा, चल के बोल जांदा है किते। ओहो। देख ले, बीच में चिक्कड़ कर रहा है क्या सै? नमस्ते, ठीक सै? बैठ। अरे, यो चिक्कड़ कुकर कर रखा है? ये तो बूंद आई, पानी रखा है यार। मेरे भाई, इसमें किमे न किमे मार देंदे, झाड़ू झूड़ू कोई तिसल के पड़ जे, बालक आवा कोई टांग टूट जे। झाड़ू मारना कड़ा फुर्सत लाग गया। और मेरी माँ ने 3 दिन हो गए जीना हराम करे। के क्या हुआ? के कह, नू कह इसने ड्यूटी पे कोन जाण दे। वा तो हो री पागल है, उसने प्यार तै समझा दे भाई, मान जेगी वा। मामा, मैंने तो कई बार कह के देख लिया, वा मानती कोनी, और वा मुश्किल तै मैं छोड़ के आया हूँ। और सै कड़ै वा? भीतर ही सै। भीतर के करे वा? सिंदोखी? तगाजे तै आ लिया था, भी के बात सै? के बात है? के बात के हुआ थी? इसने फोन करया जब आ गया तू, मैं फोन करूं जब ना आवै है। इसने किमे काम सर फोन करया होगा। काम सर फोन ना करा क्या? ये तो बुढ़वांदा हांडै सै। एक तो ऊंची ना बोले, हिसाब सर की बात करया कर, सारी हाण खाण में ही रहो तू। देख भाई, मैं तो इब्बे भी कहूँ हूँ, मेरे तै करया कर तू रूसर बात, तू हमेशा नुए करे सै, मन्ने बेरा जो सै, भाभी की आटा मार है सै। देख लिया मामा, नू बोल रहा रुक्के मार मार के। अरे छोरे। चुप हो जा तो, एक तो मैं पागल हो रहा हूँ रे। बस जाया मैं बूंद आने वाली नहीं ना, काम छोड़ के आया मैं। फिर क्यों आया? क्यों आया? मैंने बुलाया? ना, तू बहू ने के कौन लग रही है? के कह दिया मैंने बहू तै? नौकरी। सही तो कही सै। तेरा बाप ने देखी नौकरी कदे? मेरे बाप अपने खानदान में कोई लाग रहा है के? अरे, म्हारा तो सर ऊंचा हो गया, म्हारी बहू नौकरी लाग रही सै। किते सिर ऊंचा ना होया, सिर नीचा होया सै। क्या कर? क्या करता है? हांडै लोगां गेली, कदे इसकी बाइक पे बैठी, कदे उसकी बाइक पे बैठी, गालां में हंसती आवे सै। तेरे मैं ऐसा धरूंगा। भाई रे, बता दी सै, हाँ। ये हो जाएगी लड़ाई। उस बहू ने बालकपण तै जानू मैं, और उसका तर किमे नहीं कह देगी, आई समझ में? अच्छा, तो नू कर। मेरी बात सुन, मैं फिर ये बालक सै, इनके तो रखूंगा तो अच्छी को रहोगी, ठीक सै जिसी सै तो, और तो और भी तन्ने आपे वर्गे लागे के, हैं? के बात, मैंने के कर दिया? के कर दिया, बोले ले। रहन दे, सारे दीवे खोलूंगा नहीं, अच्छी बात कोन, तो चुप हो जाए। तू नू कर, तो आज खोल ले ने। खोल ले दे। तो हाँ, रहन दे तो ना। तेरा घर में कलेश करा क्या? सही कलेश कर रखा है। और घर का काम कर लेगी तो क्या दिक्कत है? मन्ने पसंद कोनी उसकी नौकरी। क्यों, ठेका ले रहा है घर का काम है? तन्ने क्या कर लिया? के कोनी करे मन्ने, बता। एंड जाके तो चुगली करती नी ना, एंड की कते नी ना बैठ गई है। मेरी बात सुन ले भाई, मेरे तो इतना टाइम ना सै जो मैं लुगाइयां में जाके बैठूंगी। चुप ही होगी के माँ, तो थोड़ी देर शांति तो पकड़ जा करे। तन्ने शांति कौन जोगे काम तो कोनी करे। मामा, इस पर नू तो पूछ ले, बात के है, या बतंगड़ बनाना ना बेफालतू। पूरी बात बता, मैं के सै? भाई, एक बात सही सी, वा ऑफिस में जावै सै, उड़ै काम करके ना अपणा सीधी आ, सीधी जा, मैं कोनी नाटती, लेकिन लंगवाड़ा गेली आवेगी तो के कहूँ? कौन सा लंगवाड़ा गेल आएगी? ये मन्ने के बेरा कौन कौन लंगवाड़े सै, मैं के उनके घर के पाछे छापे हांडूं सूं? किसका जिक्र कर रहा है? किमे कोनी मामा, उदन ऑटो तो मिले कोनी। हैं। अर वाड़े पड़ोस का छोरा, हैं। उसके लिए मोटरसाइकिल पे बैठ के आएगी, इसने देख। फिर के बात होगी? बोला, "तू तो लंगवाड़ा का लाडा है।" मैं उस छोरे ने भी जाणू हूँ, अर उसने शालू का बेरा कोनी किसे से। मैं उसने बालकपण तै जाणू हूँ, मन्ने करवाया हुआ रिश्ता है वो, हैं? फिर या मानती तो कोनी, मखा घरां बैठ जे। अर उसका बाप ने बेरा पाट ग्या नी, समझ में कोनी आवै तेरे। फिर पाट जाएगा, पाट जाएगा बेरा, मेरे पुंजड़ पाड़ा या। पुंजड़ कोनी पाटता, ई छोरा का पड़वा देगी तू, आई सै। न्यू कर तू, इसने ठा अर गेली ले जा अपणे, मन्ने कोनी जरूरत तेरे छोरे बहू की। ओ, तू मुझे धर दूंगा मैं। जबान घणी लाग रही तेरे। सही कहा था मेरा बाप। के कहा था? सही कहा था। तेरा बाप। हिस्सा ले ले। के ले ले? हिस्सा ले ले। तन्ने क्या हिस्सा चाहिए? जा ले ले, सारा सौदा पड़्या। अरे बहू ने किमे नहीं कह देगी, अच्छी बात नहीं होगी। मामा, कोनी मानना यार। नहीं मानना नहीं भाई, मेरी बात सुन, तन्ने जो चाहिए नी तेरा ले ले। तेरी भाभी और न किसे ना हमने दिक्कत कोनी। अरे ये फालतू बात करने की जरूरत नहीं है। और बहू ने किमे नहीं कह देगी, आई समझ में? ये तो इस तरियां करे सै, जणे इनके घर की बहू सै, मेरे घर की बहू सै वा, जिस तरियां चाहूंगी ना उस तरियां रखूंगी। तेरे घर की बहू, म्हारी बहू कोनी वा। फिर सै तो मैं क्या करूं? तो फिर माँ, वो ड्यूटी पे जावै सै यार, घर का। या आगी। कड़े मुंह काला करा खाई सही। बाप रे। भाई, अच्छी बात कोन्या। के कहा तन्ने बहू ती? सही कहूँ सूं, या किसे किसे गेली हांडै सै भाई। या तो जागी। तन्ने किस के देख्या इसा? बाइक पे बैठी होगी, हाँ? फिर क्यों बैठे किसे किसे की बाइक पे? मेरा छोरा कोनी के, मेरे छोरा गेली जा। फिर या बात तू आराम तै भी बता सकै इसने, समझा सकै है, बड़ी है तो, है, बेकार है। समझा दी मैंने, कोनी समझती। तन्ने आज मेरे मार के अच्छे ना करे। मैं तो कोनी, मैं तेरी घेटी भोज दूंगा, मन्ने तो थोड़ा जेल में जाना पड़ेगा, लेकिन तन्ने छोड़ूं कोनी मैं। नू ना मारया करे। अरे वो बदला आ गया नहीं, बदला आ गया, तन्ने बताऊंगा, उसने बताऊंगा जानते, फिर मेरा बाटा का तेरा। ना भाई, उससे ना बताइए रे, मैं कुछ कोनी कहूँ इसने। बहू ने किमे नहीं कह देगी, बता दिया तेरे ती। फिर इसने भी कह दे। के कह दे? किसे गेली नहीं आवे जावेगी। माँ, जतरा इतना है वो सनी। तो कर ले। मैं छोड़ आया करूंगा, घर में ले आया करूंगा। जई सारी तसल्ली नहीं होंदी, सवेरे तो छोड़ आया कर, तो ले आया कर, बोल। मेरी कड़ा संग रहवै सै। हाँ, मैं तो उए बीमार रहूं सूं। चुगली करने तो फुर्सत मिला, जदे आ संग रह तेरी। तो तू चला जाया करने। मैं छोड़ आऊंगा, घर में रोला नहीं। तो मन्ने एक बात बता, जब मन्ने इतना अच्छा परिवार मिल रहा है, आप रे, ये रे, तो मैं क्यों किते बाहर जाऊंगी? अभी तो बात सोचो ना तुम, मन्ने बिना दुनिया कितनी भली है। सोचती तो कोनी इन बातां ना है, इन्हें तो रोला करने का मतलब है। ये रिश्ते नुए कोनी होंदे, हैं? इसा सुथरा रिश्ता मिल्या, इसा बढ़िया परिवार इनका, इनका भाई पुलिस में लाग रहा, तने 1 मिनट में उड़ै थाना में चाकी पीस दी हांडेगी तू। और नहीं, छोरा जागा, गल्ला इसने और मरवाओगी। मामा, इतनी बात होली इसने घरां कोनी बताई, अरे या आपकी जाना में नू हांडै है। देख ले, संस्कार दे रखे इसका बाप ने। मामा, एक बात बताओ, तुमने जेल में करवाऊंगी, मेरी बेइज्जती, मेरे बाप की बेइज्जती, किसी और की थोड़ी बेइज्जती हो। बेटी, उस बात का इसने बेरा तो कोनी। सुन ले बे। हाँ, कदे स्कूल में गई तो बेरा पाटा है। भाई, मन्ने बात समझ में आ गई। जो बालक बाहर न जावे है ना, उन लुगाइयां में भी काम करना पड़े है और आदमियां में भी। ये लुगाई ने बिरान की होया करे, कह्या करे, बिरानी सीख तो पत्थर ने भी पाड़ देवे। वो ए काम मेरे गेली होया। वा रलदू की माँ कोनी के, वा बोली मेरे तै, थारी बहू तो नू जावे, नू जावे। काश मैं उसे टाइम पर मुंह तोड़ के जवाब दे देती ना, वो ठीक था। एक बात बता, रलदू के छोरे के रोज बांगड़ बजाऊं, मैं तो वो काम ना करती। ना बेटी, मन्ने तो तेरे कितना कुछ सुनाया, पर तन्ने मेरे आगे चू तक कोनी करी। जो भी कही, सुनील ते कही। बेटी, मेरी बहुत बड़ी गलती है जो मन्ने अपनी बहू के ऊपर शक करया। मन्ने माफ कर दे बेटी। हाथ मत ना जोड़े, कोई बात ना, थारे समझ में आ गई। और मामा, कितनी देर थारे चाय पानी पिए है कि ना? अरे पी। अरे भाई। कल तो ऊपर लागी। अच्छा। भाई। मैं खाना बना दूंगी फिर। चाय बना ले। बना दे बेटी। तू भी मन्ने माफ कर दे, तू मेरे तै बड्डा था। अर देख, मन्ने आते तेरी बेइज्जती कर दी। नू भी ना सोचा, बड्डा भाई तो बाप के समान होया करे। बेबे, कदे भी इस तरीके तै नहीं बोलना चाहिए। कोई बात नहीं। अर आगे तै ध्यान रखिए, बहू ना किमे नहीं कहोगी। हाँ भाई। अपना घर की इज्जत सै। एक बात और समझा दे, लोगों की सुन के घर में राड़ नहीं करेगी। हाँ, वो रलदू की बुक्की लागे है। तेरा तो घर उजड़ जाए, तेरा छोरा जेल में बिक जाएगा, नींद तेरे किमे को रवा है। वो रलदू की बू पै जाएगी तने। ठीक है सै भाई, आज के बाद ना मैं सीधी कीर्तन में आया करूंगी। अर जाया करूंगी। हाँ, किसे धोरै चुगली चाटी कोनी करूं भाई। घर में खुशी हो नी, वो ही कीर्तन होवै है, न्यू मंदिरां में जाए कीर्तन कोनी होंदे। बात समझ आगी भाई मेरै। समझ में आएगी नी, जा, वा बहू रोटी बनाण लाग रही है, गेल तू बनवा दे। ठीक सै भाई। पाणी पूणी तो ल्या दे मामा खातर है। हाँ भाई, मैं ल्याऊं। देख लियो।